U kpa jong u Balsrang A Marak, 22 snem, u Habitson Sangma, u la kiew jingingkhong haduh khlieh mar syn ïohi ïa uwei na ki Bangladeshi kiba don kti ha kaba shoh pynmynsaw ïa u khun jong u, u la mut kynrup ban shoh kylla ïa utei u Bangladeshi ha Civil Hospital Shillong. Kum ban shu kdew ba u Balsrang u la shah shoh pynmynsaw ha ka step synñia 8 tarik u Nailar 2025 ha ka kynhun ki Bangladeshi ha Rongdangai, South West Khasi Hills District, bad la wan pynkit ïa u sha Shillong hadien ka jingbthah na ki bor sumar ha Khonjai. Ki bor pulit bad BSF ha ka jingïarap ki nongshong shnong ki la ïoh kem san ngut na katei ka kynhun ki Bangladeshi kaba don phra ngut. Ha ka jingleit kynduh ïa u Balsrang ha ka 11 tarik u Nailar 2025, u kpa jong u u la ïathuh ba uwei u Bangladeshi uba shoh ïa u khun jong u u don lang ha katei ka male surgical ward tangba la ka jong ka kamra. Ka jingïohi ïa utei u Bangladeshi ka la pynsat bad u la pan ruh na ki bor pulit ban shoh ïa u, hynrei kim shah. Kham hadien la ïoh jingtip ba une u Bangladeshi u dei uba la tip kyrteng kum u Marufur Rahman, 32 snem, uba dei na Jamalpur District, Bangladesh, uba kam ruh ba u dei u pulit constable ka ri Bangladesh. Ïa une u Bangladeshi uba la mynsaw na ka jingshah shoh ha ki paidbah la wanrah sha Civil Hospital Shillong ha ka 10 tarik u Nailar 2025. Ha ka 10 tarik u Nailar 2025, shi sngi hadien ba la ïoh kem saw ngut ki Bangladeshi kynthup utei u pulit Bangla, ki pulit ka district ki la kem sa ïa uwei pat u nong Bangladesh uba don kti lang uba kyrteng u Mubarak Hussain na Gilagora hajan Khonjoi. Kiwei ki lai ngut ki kynthup ïa u Jagir Alam, 25 snem, na Sadar Jamalpur District, Bangladesh, u Sain Hussain, 30 snem, na Narayanganj District, Bangladesh, bad u Mefas Rahman, 35 snem, na Kumila District, Bangladesh. Ki bor pulit ki dang pynshisha ïa ka jingkam u Marufur watla ka identity card kaba pyni ba u dei u pulit bad u dei uba don hapdeng ka jingshah sumar hadien ka jingmynsaw na ka jingshah shoh paidbah. Ki lai ngut kata u Jagir Alam, Sain Hussain bad u Mefas Rahman ki don mynta ha ka jingtohkit ba lai sngi da ki pulit. U Habitson u la ong ba kitei ki Bangladeshi ki dei ki briew ka Sheikh Hasina, ka Myntri Rangbah barim ka ri Bangladesh, kaba la resign ha u snem ba la dep namar ka jingïakhih umsnam ha katei ka ri. Kine ki briew la suba ba ki shah thong pynïap na ri Bangladesh bad ki wan phet ruma sha South West Khasi Hills District lyngba ki thaiñ Maheshkhola. बांगाल लोग आया, डाकैत लोग आया, बाद में दुकान का घुसे का बाद में उठ उठ बोला है, तो 1 बजे रात में और को मारा था। और फाकरे, फाकरे, तो फाकरे का लेके गया। सुरुक सुरुक में आया, बाद में रोंगडंगाई, रोंगडंगाई नया बस्ती में बकमान का घर में ऐसा वो आधा रास्ता में गाड़ के फेंक देगा बोला। बाद में तो वो सुन रहा है, मालूम है, तो भाग गया, भाग गया तो उसका मामा का घर में घुसा है। तो बाद में तो वो ये मामा का बोला, और क्या क्या वो मामा हमको भी मदद करो, हम बच्चा का बोला है, ऐसा ऐसा बोला है और घर से। बाद में तो वो वहाँ में मामा का बोला है, दरवाजा खुला है। बाद में तो वो पिस्तौल मारा है, एक बार मारा है, लेकिन वो ये डायरेक्ट घर के आया, डायरेक्ट बंदूक से ऐसा ऐसा मारेगा, वो आप हवा सोनी से भी मारेगा बोला है। बाद में तो हमारा बच्चा भी direct folding rod से मारा है। फोल्डिंग रॉड से मारा है। अभी वो फोल्डिंग रॉड मारा है, डायरेक्ट मर गया। तो हैंग हाथ पाँव तो खुले, खुल के लेके जाए तो मालूम नहीं होगा। तो मर गया ना, इसलिए मालूम नहीं वो लोग। तो बाद में तो डायरेक्ट वो गया, वो लोग गया। बाद में क्या वो बोला, ये तो हमारा जो आदमी मारा ना, वो तो मरने वाला आदमी तो लेके जाओ हॉस्पिटल, आपका हॉस्पिटल लेके जाओ कार में बोला। तो भाग गया ऐसा। यहाँ में उनको बात करा है, तो गया वो लोग। तो मामा, उसको मामा का, हमका, बुकमान का भाई, तो बोला, तो बाद में तो मेरा बच्चा तो मर गया, मर गया। बाद में तो बुकमान का बोला है, तो लेके जाओ घर में, तो मर गया हमारा जो मरा आदमी तो लेके जाओ हॉस्पिटल घर में, तो बोला, भाग गया, कहाँ कहाँ भाग गया, तो मालूम नहीं, बुकमान भाई। मन तो मालूम नहीं ना। तो बाद में वो जोश का वो क्या क्या वो तो गाँव का एरिया ना, गाँव का एरिया का, बाद में तो गाँव का एरिया का बोला है, वो तो ये ऐसा ऐसा, बरसंग का ऐसा मार रहा है, ऐसा मार रहा है। और वो तो बरसंग का अंकल को खबर देना पड़ेगा। बाद में आप जाओ, जाओ, बस्ती का, गाँव का, पुराना गाँव का जाओ, ऐसा बोला है। बाद में तो वो खबर दे दिया, वो भी मालूम होगा, गाँव का, पुराना गाँव का। एक्सचेंज हुआ, नया रोंगदांगाई, रोंगदांगाई नया गाँव है। तो बाद में तो ऐसा ऐसा खबर मिला, ऐसा बाद में तो होगा, ये होगा, हमको भी, हम तो काम करता है वो नुंगलाम से, नुंगलाम से घर बनाता है, लेकिन हमको भी खबर दिया है। आपका बच्चा तो ऐसा ऐसा मारा है डकैत लोग, ऐसा दुकान का सोया है, 1 बजे रात में ऐसा होगा, ऐसा होगा, गुंडगोल होगा, हम बोला है, हमका बोला है, खबर दिया दिया है। तो बाद में हम आया, तो आपका बच्चा तो हम लेके गया रात में हॉस्टल में, अभी तो हॉस्टल खंजोई में, खंजोई हॉस्टल। बाद में तो हम सुन रहा है, सुन रहा है, हम तो खराब हो गया ना, हम तो हम गुस्सा हो गया बाद में, क्यों ऐसा मारा है हमको बच्चा का, ऐसा हम, हाँ, खबर अब मिला, इसलिए वे बाइक से हमको लेके आया हॉस्टल से। हम बच्चा को देखा, हम गुस्सा हो गया, तो मर गया हम देखा, जिंदा बन नहीं देखा हम, इसलिए हम इतना दुख हो गया हम। फिर बाद में उठो खंजोई का doctor in charge, वो सिलाई करता है तीन जगह। तीन जगह। तीन जगह दवाई दिया है, हमको उठो नहीं देखा। वो डॉक्टर बोला, आपका बच्चा है? हाँ, अब हम बच्चा है, 1 नंबर है, हम बोला। तो बाद में तो doctor in charge doctor बोला, हम सिलाई होगा दादा, आप लेके जाओ, शिलोंग में लेके जाओ, तो एक्सरे करेगा, क्या क्या है, एक्सरे तो मालूम होगा, आप जो लेके जाओ, कुछ नहीं होगा, तो अच्छा होगा है, अब तो आप चिंता मत करो, हम तो शिलोंग के अच्छा है, क्योंकि वो सब तो डॉक्टर अच्छा अच्छा है ना, शिलोंग का hospital, civil hospital लेके जाओ बोला है, तो ट्रांसफर दे दिया है। दे दिया है। बाद में शुक्रवार 8 तारीख में लेके आया ना। 6 तारीख में। 6 तारीख। 6 तारीख में लेके आया, बाद में तो इधर यहाँ में आज तो सोमवार ना। हाँ, सोमवार 3 दिन होगा। 3 दिन होगा। 3 दिन होगा। बाद में तो हम रविवार से वही रात में लेके आया, उसका मारा बंगाल लोग मारा तो लेके आया। हम एसपी तो आया है, एसपी साथ हम बात कर रहा है, वही टाइम में लेके आया। एसपी साहब बोला है, और तो लेके आया। आप लोग को गाँव का, उसका आपका बच्चा मारने वाला आदमी को लेके आया। हम देखा, देखा तो हम जो हम गुस्सा हो गया, हम ऐसा मारने के लिए हमको टाइम दे तो सर, हम बुलाए तो, बाबू ऐसा मत बोलो, एसपी बुलाए, ये सिविल हॉस्पिटल, ऐसा ऐसा तो नहीं छोड़ेगा, तो हमारा तो यह होगा, तो नहीं छोड़ेगा तो बाबू, ऐसा तो नहीं होगा। कानून का अंदर। कानून का अंदर है, और तो हम बाद में बताएगा आपको भी, चिंता मत बोलो, बच्चा अच्छा होगा, आपको भी अच्छा होगा, हम है ना, ऐसा बोला है। ओ बोला है, ओ बाबा, ये हमको मारा है, यह में हमको मारा है बाबा, तो हमको गुस्सा नहीं होगा ना क्या? हमको परमिशन मांगा था, यह में एसपी का, तो नहीं हुआ, ये कि कानून तो है हमारा हाथ में, ऐसा बांग्लादेश ना, वही बोला, और एसपी साहब तो क्या, तो एक्शन कर रहा है ना, तो बोला है, उन लोग बोला, तो ऐसा उन लोग को ये, आप ये हमें मारा ना, नहीं मारेगा, नहीं मारा। हम तो गाँव का ये गुरकी गुरकी आया तो पब्लिक, सब पब्लिक तो दौड़ाए, पकड़ा है, ये तो मारा है हमको भी, ऐसा बोला। तो हम बोला, "ओए, आपका जूता है ना क्या? आपको मारेगा।" ओ, एसपी साहब, "ए, रुको, रुको।" तो हम बोला, "आपको भी मालूम नहीं, हमको मालूम नहीं।" तो आप बोला, "गाँव का आदमी, गाँव का आदमी ये पकड़ा है, हम तो गुरकी आया, तो हम तो ऐसा मारा नहीं, ताकत वाला भी नहीं," ऐसा बोला। खाली बांग्ला, हिंदी से बोलो, आप हिंदी मालूम? ऐसा बोला है। मालूम? साला, आपको भी मारेगा। हम मारा था, वो तो, हमका वो तो, क्या है ना, जमाई है ना, तो हमरा सात भाई है। तो हम बोला है, ऐसा है, तो आप परमिशन है ना नहीं, ये इंडिया का बैठने के लिए मिला, आप इंडिया का बैठने के लिए आप क्या परमिशन है? जिंदगी भी आपको नहीं दिखा, तो झूठ मत बोलो, आप सीधा बोलो। हम बोला है, लेकिन वो ये बोला, अब बाद में तो वो एसपी छोड़ा है एक बार, तो बाद में तो कितना आदमी है आपका पास? आठ आदमी है। बांग्ला से बोला है वो। आठजन, हम तो आठजन आए, ऐसे, तो हम जोंगरता हम जीवन भी, हम क्या, बांग्ला भाषा मालूम नहीं ना हम। तो वही बोला, ये पहला, asylum, আর আইতাম না। Asylum. আমার তো, আমার জীবন আমি দেখছি না ভারতে। আমি আজকে এলাম, এতে ভারতে, গাঁওয়ের মানুষদের ধরিয়া আমি মারছি, এরকম কইছে। Sheikh Hasina ka police hai. ये हमें, ये बता। हरामी, बहुत हरामी। शेख हसीना दिल्ली का आया ना, तो झगड़ा हो गया ना उधर, इसलिए वही भाग गया ना। आवामी लीग तो नहीं दिया उन लोग को चाकरी, इसलिए तीन आदमी शराब में होगा, ये पब्लिक का साथ है। पब्लिक का साथ। पब्लिक का साथ है, हाँ, मालूम ना। Na ka liang u Balsrang uba la kham ïoh bor u la ïathuh ba u dang thiah ha dukan jong u mama jong u ha katei ka miet bad ha kaba la wanrah jubor ïa u da kaba teh hat kari ïa u. U la ong ba la ïalam ïa u sha New Rongdangai bad haba u ïohsngew ba ki mut pynïap ïa u, kumta u la phet na kti jong ki bad poi ha kawei ka ïing bad kitei ki Bangladeshi ki la wan beh bad shoh ïa u bad tied da ki nar na khlieh haduh ba um tip briew shuh. हमको दुकान में हम सोया ना, दुकान में एक ठो अंदर आया, बाद में हमको एक ठो बांध गया, और एक ठो बांध गया, चुपके बांध गया, हमको दुकान से निकल गया। बाद में हमको लेके गया उधर, बाद में लेके गया, लेके गया, हमको एक ठो खुला, एक ठो खुला, बाद में एक ठो बोला, "आपको इधर मारेगा," बोला। बाद में एक ठो थोड़ा लेके गया, एक ठो मेरा मामा का घर, मेरा नया बस्ती, नया बस्ती इधर आगे, थोड़ा आगे, बाद में एक ठो बोला, "इधर मर गया।" बाद में हम भाग गया। मैं तो मेरा मामा का घर अंदर हम गया, "मामा, हमको मदद करो," ऐसा बोला। "मामा, क्या हो गया?" दरवाजा खुला, "देखो हमको क्या हो गया, क्या हो गया?" बाद में तो दरवाजा बंद। बाद में तो बंगाल बोला, "दरवाजा खोलो, खोलो, दरवाजा खोलो," ऐसा बोला। बाद में तो दरवाजा नहीं खुला मामा। बाद में तो ब्लैंक फायरिंग मारा एक बार। मेरा मामा दरवाजा खुला, बाद में अंदर आया, मामा को पकड़ा वो लोग। बाद में हमको मारा, बाद में हमको मारा, हम मर गया, गिर गया। गिर गया। बाद में हम तो मालूम नहीं कैसा, कहाँ गया, कहाँ भाग गया, तो नहीं मालूम। Haba thied, peit bha ïa ki shap, ka shap plus F. Ka plus F? Ha ka bam ba ngi bam, duna kiei kiei kiba tei ïa ka met. Namar kata, haba thied u atta, u khaw, ka mluh, ka umphniang, ka dud, peit ïa ka shap plus F ha ka jingsop. Ïa ki nutrient kum ki vitamin bad ka iron la ai khyndiat bad da kaba thaw bha. Kam ktah ïa ka dur jong ki marbam, ka jingmad lane ka rukom shet ïa ki. Balei hi ban ai kita? Ka don kawei ka jingmyntoi ba kongsan. Ka koit ka khiah. Ka nutrition ba kham bha, ka jingim ba kham bha. Pyndonkam da ki marbam ba don ka shap plus F mynta ka sngi. La wanrah sha phi lyngba ka office jong Commissionerate of Food Safety, Meghalaya.